लोग सही कहेला कि कबो अपना असलियत के ना छोड़े के चाहिए। अगर असलियत के छोड़ के तू बहुत बड़ा अगर हाई फाई पर चल जीब आ एक दिन गिरब तो फिर से असलियत पैब। हम बता दी कि खेसारी लाल यादव के एगो पोस्टर आयल बा होली के, तत्काल आजा कैसेट के नाम बा आ ओइमे म्यूजिक डायरेक्टर के नाम हम देखनी है तो दिलीप प्रजापति। तार लोग के पता भाई के हवन दिलीप प्रजापति? उहे जिन अन पार्टी यानी बिरहिया मॉडल जिन बजावे ले उनकरे नाम है दिलीप प्रजापति। आज खेसारी लाल यादव के जब गाना नइखे बाजत, जब खेसारी के गाना ओ टाइप जो देसी टाइप पहले आवत रहा जब नइखे आवत, तब भाई सब लोग के देखो जो हकीकत होला नु वो जगह पर जब आदमी जाई तब फिर से उठ जाई। कहीं ना कहीं अगर आज वो टीम रहित तो खेसारी लाल यादव के पीछे करे खतरा केहू के औकात ना रहा। कौन टीम? शंभू बाबा, गजेंद्र शर्मा, पूरा एकदम राजन सिंह टीम जौन की पूरा टीम इनकर लाइव बजावत रहा लो। उ अगर टीम आज रहित तो कहीं ना कहीं खेसारी ना दबते तो ना दबते। काहे कि खेसारी जब होली गा देते रहन लाइव तो निमन निमन लोग के पसेना छोड़ा देते रहन। निमन निमन लोग जौन बा कि होली में ना बाजत रहा आ उ चीज़ जौन बा कि मिस आज कर रहा बड़े खेसारी। हम बता दी शंभू बाबा कॉलर ले, गजेंद्र शर्मा भी बहुत सारा न्यूज में कॉलर ले कि एक दिन हम लोग याद इनको जरूर आएंगे और वो दिन याद करके भी कुछ नहीं करेंगे हम लोग जब साथ ही नहीं होंगे। तो सही बात बा। आज जौन बा कि खेसारी लाल यादव के जरूर कमी महसूस भइल बा कि अगर आज उ टीम हमरा लगे रहित तो होली में उ गाना होइत जौन गाना अभी तक ले केहू ई नहीं कैले। हम बता दी कि दिलीप प्रजापति के म्यूजिक बा तो तू लोग समझ ला लो कि काल सुबेरे जौन खेसारी लाल यादव के गाना आवे वाला बा वो एकदम तहलका बा, लाइव गाना होखे वाला बा। एमे जौन बा कि एगो मुस्कान नाम के लड़की काम कर लेबिया, एगो लड़की काम कर लेबिया, ओकर का नाम है मतलब रील क्रिएटर सब लड़की ऐसा बहुत ज़्यादा फेमस लड़की ना ऐसा। तो भाई ई लोग जौन बा कि काम कैले बा टुनटुन यादव के लिरिक्स बा। में टुनटुन यादव बहुत सारा गाना जौन बा कि ऊ है टुनटुन यादव जौन बा कि ऊ चुनरिया ले ले यह जो अन पार्टी पर बाजा रहा है उहे जौन बा कि दिलीप प्रजापति के द्वारा म्यूजिक ये गाना में भी कइल गइल बा। काल गाना आवे वाला बा सुबेरे। हमनी सन के गाना के इंतजार करता नहीं सन कि गाना कितना बेहतर आई या कितना बढ़िया आई। जितना बढ़िया गाना आई समझ कि एकदम मज़ा आ जाई। आ खेसारी लाल यादव अगर इतना पहले होली के गाना छोड़त रहे तो तू लोग समझ जालो जब कि पर एकदम मूड बना ले बड़े कि गर्दा क देवक बा होली में। हम बता दी कि खेसारी म्यूजिक वर्ल्ड से ही गाना आई। जब भी खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर कोनो गाना आवेला तो वो गाना ट्रेंडिंग सेक्शन में गूंज देना घुस जाला। काहे कि भाई फेमस चैनल बा, सारा लोग जौन बा कि सब्सक्राइब कर रख ले बा। हम बता दी कि 1 करोड़ के आसपास 10 करोड़ शायद 10 करोड़ के आसपास सब्सक्राइबर, 10 करोड़ ना यार 1 मिलियन 2 मिलियन मान के चला 10 करोड़ 1 करोड़ यानी 1 करोड़ के आसपास सब्सक्राइबर बड़ा। बहुत ही बेहतर जौन बा कि गाना बार वह सब सुने बाद देखे हम जरूर। बाकी रहो लोग अपन राय कमेंट बॉक्स में दी। अभी पवन सिंह के कोनो गाना के ई नहीं चलल जे कौन गाना आई होली में कि ना आई, अभी तक ले कोनो बात नहीं है। बाकी मिलता है अगला वीडियो में।